अंतस मा पीरा होथे करानी। अरे मन बेटा का शूटिंग चलने वाला रहिसे, देखे बर जाओ का। हाँ, शूटिंग चलत हे का बेटा? अरे फूफू, ते इहाँ कहाँ घूमत हस? पाँव पड़त हों। हाँ, खुशी रहा बेटा, खुशी रहा। देखे, अतिक बड़े स्टार होए के बाद मोर पाँव ला परत हे। अरे। मतलब अपन दादी दादा अइसन दाई वाई के पाँव पड़े जरूरी हे, जरूरी हे फूफू, जरूरी हे। हाँ। ते घूमत कहाँ हस इहाँ? वही रहन, वही किहिन मन बेटा कहे चलत हे कि त मैं देखे बर आ गेंव रे भाई। कोनो गाँव वाले मन बताइस? हाँ। त ते पैदल हस फूफू? पूरा स्ट्रांग एकदम। ये दे बॉडी गाड़ी। अरे, दम हे, दम हे फूफू, दम हे, दम हे। चल ना, ओरहन बैठ के कन गोठियाथन। त फूफू, ले चल फूफू, अब तोर बर का शूटिंग वूटिंग बाद में करबो रे। हाँ। हाँ, त मन बेटा, तोर स्वागत हे फूफू के गोठ बात में। धन्यवाद। त एक बात मैं पूछना चाहूँ, आप मन ला इतना मया दुलार मिलत हे, पूरा आप मन मतलब छत्तीसगढ़ के पूरा सुपरस्टार बन गए हो, हर जगह जिहाँ जात हो उहाँ सेल्फी ले बर लोग मन आत होही, तो कभी सोचे रहे हो फूफू से मिल पाहू आप मन? मोर कामयाबी अधूरा रहिस फूफू तोर प्रोग्राम में आए बिना। मैं इंतजार करत रहेंव कब कब फूफू प्रोग्राम में जाहूँ या कब कब फूफू मोर पास मोला बोले बर आही कि मोर प्रोग्राम में बैठ ते करके। तो आज मोर सपना पूरा हो गया। अरे नहीं, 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 मजाक करत हूँ भाई। हमर सौभाग्य के बात हे कि आज मन बेटा से मुलाकात हो गए, असने गुजरत रहे हूँ। त अभी काय काय फिल्म शूटिंग चलत हे? अभी तो शूटिंग ही शूटिंग चलत हे। अभी एक फिल्म करके आए हूँ जेकर नाम हे लव स्टोरी। अभी जो शूटिंग चलत हे, जहाँ आप मन जात रहे हो, देखे हो, तो वो फिल्म के नाम हे लव लेटर। एक जो फिल्म आधा शूट कर ले हूँ, थोड़ा बहुत गाना वाना बचे हे, ओखर नाम हे इश्क में हावे रिस्क। एखर बाद भी दो तीन पिक्चर हे, वो सब, ओखर मन के नाम मन फाइनल नहीं हे। तो मोर ख्याल से इस साल में कम से कम पाँच फिल्म बनात हों, जो कि अगले साल रिलीज होही। अरे बहुत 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 अच्छा। हमन आशा करथन कि वो भी एकदम हस झन पगली टाइप के सुपर डुपर एकदम हिट होए। लेकिन हस झन पगली मतलब 100 दिन चलिस हे, मतलब एकर बारे में आप मन का कहना चाहो? ये तो जनता जनार्दन के मया हे, दुलार हे। हमन नहीं सोच रहे, मतलब मैं और सतीश भी अभी जब हमन बैठन तो सोचन कि फिल्म हिट हो जाही, ये डन रहिस हे। जब हमन फिल्म देखे रहेन तो फिल्म हिट हो जाही, ये डन रहिस हे। लेकिन हमन ला भी नहीं पता रहिस हे कि वो इतना मया दुलार, इतना मया दुलार मिलही कि मतलब 30-30, 40-40 दिन तक के लोगन ला टिकट नहीं मिलत रहिस हे, बॉलीवुड तक के बात चले गे रहिस हे। तो ये सिर्फ जनता जनार्दन के एक मया दुलार हे ओखर मन के। अब कभी भी कुछ भी हो सकथे। ये माहौल से समझ में आइस कि लाइफ कभी बदल सकथे, समय कभी भी चेंज हो सकथे। नहीं, नहीं, ये मूवी के बाद पूरा छॉलीवुड के पूरा दिशा पूरा एकदम परिवर्तित हो गए कुछ बदल गए हे। हाँ, त लेकिन मोर भतीजी मोर कना कंप्लेन करे हे, आप मन थोड़ा से टाइम नहीं दे पाओ ज्यादा, ऐसे कह के फूफू थोड़ा चमकाहू ऐसे बोले हे, फिर मैं चमकात नहीं हों भाई। अब देखत हो दे, बहू हमर भतीजी घलोक देखत होही। हाँ, देखत होही, लगथे फेसबुक वेसबुक में तुमन बात उत कर डाले हो, काबर कि आपके जो भतीजी हे वो मोला स्टेटस डाल डाल के फेसबुक में ब्लैकमेल करत रहिथे कि तो समय नहीं देथस, तोला याद करत हन, फैमिली तोला मिस करत हे। हाँ। पर एक होथे ना, काम करे के भी एक समय होथे। अभी ये मोर समय हे, अगर मैं अभी काम नहीं करहूँ तो कैसे चलही? ये तो बहुत, मतलब, ये अच्छा बात हे मोर परिवार बर कि मैं यहाँ काम करके संघर्ष करत हों, मोर परिवार ह मोर बिना रह के वहाँ संघर्ष करथे। नहीं, नहीं, बहुत बड़ी बात हे। जैसे मोर काम के बिना मोर परिवार नहीं रह सके, वैसे मोर परिवार के वो संघर्ष के बिना मैं भी आगे नहीं बढ़ सकूँ। तो ओखर मन के, बोल सकते हो, सपोर्ट हे, बहुत बड़े सपोर्ट हे। सबसे ज़्यादा बोलो तो ओखरे मन के सपोर्ट हे, काबर कि वो हो तो मैं ये काम करत हों, वरना अतका हाय हाय करे का मतलब हे? सही बात हे। त जैसे आज अतिक फेमस हो गए हो, जिहाँ जात हो उहाँ सब सेल्फी वेल्फी लेवात होही, त टूरी मन घलोक आत होही, त हमर भतीजी कहीं कथे, "ए, मजाक करो," वैसे कही के। किथे भी, अब का कहिबो, अब ना ओखर मन के दिल तोड़ सकन, ना भतीजी के मैनेज करे ला आगी सब भी धीरे धीरे। जब वो रहिथे तो ज़्यादा भीड़ भाड़ में नहीं जान, ओला अलग अलग अकेला अकेला घुमाथन, और कभी ऐसे हो जाथे तो समझदार हे हमर, आपके भतीजी जो बहुत समझदार हे, समझथे वो कि पब्लिक, अब ये पब्लिक प्रॉपर्टी हो गए तो ओला थोड़ा छोड़ देथे मोला। ये चीज़ में बहुत अच्छा हे मोर पत्नी हे। अच्छा, नहीं, नहीं, बहुत बढ़िया बात हे। हमर भतीजी देखत होही, खुशी रहो, बढ़िया इसने सपोर्ट करत रहो हमर बेटा ला। मोरो तरफ से फूफू कुछ बोल दे कि अच्छा कर, अच्छा रहिथे, कोनो लफड़ा नहीं, ऐसे कुछ बोल दे भैया, बोल दे। नहीं, नहीं, बहुत बढ़िया काम करत हे, जो करत हे तुम्हरे मन बर करत हे, कैसे भाई? हाँ, यही बोलना चाहता हूँ मैं। बस, जो करत हे तुम्हरे भविष्य, तुम्हरे अच्छा हो जाए, फोन करके लड़थे फूफू कि तुमन समय नहीं देथो करके, थोड़ा बोल वो कहीं नहीं होय। अब मत लड़े कर ज्यादा, वो बेचारा काम धाम कामेच तो करत हो, देखत हो। तुम्हरे मन बर करत हे। तो हस झन पगली में आप मन के बेटी घलोक रहिस हे। हाँ, तो बेटी डेब्यू करिस हे, वो का रोल करिस हे, मतलब? पूरा फिल्म एक तरफ अउ ओकर एक चिल्लाना ममा एक तरफ रहिस हे। वाकई में मैं खुद मतलब एज एन ऑडियंस भी अगर जब मैं फिल्म देखे हूँ तो मैं देखे हूँ पूरा फिल्म में कोई कहीं नहीं रोइस हे, लेकिन जब वो पता नहीं, तैं देखे थे वो? हाँ, देखे हूँ ना। देखे नहीं? अच्छा, नहीं देखे हूँ भाई। तो वो जब ममा करके चिल्लाथे, तो जैसे ही ममा चिल्लाथे, बहुत झन लेडीज ना पलट के देखे हूँ, तो सबके टप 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 आंसू बह गे रहिस। तो वाकई में वो जो सीन रहिस, कमाल रहिस हे। अब वैसे भी देखो, हर पिता बर ओकर बेटी बहुत लकी होथे। पूरा दुनिया कुछ भी बोले, लेकिन as a father, as एक पिता, मैं तो यही बोलता हूँ कि वो जो फिल्म हिट होए, मोर बेटी के कारण हिट होए। नहीं, नहीं, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बात है। मैं अपन ला श्रेय नहीं दूँ, मैं कोई श्रेय नहीं दूंगा। मोर बर तो मोर बेटी ही लकी है, ओकर पैर जहाँ पड़थे, वो हर चीज़ मोर बर मतलब चांदी सोना हो जाथे। त जैसे फिल्म इंडस्ट्री से आए से पहले मतलब बहुत उद्वृष्ट कांड करे हो, त बचपन के एक आध ऐसे किस्सा याद होही जे आज भी सोचत हो त हाँसत हो? अरे कुछ नहीं करेन फूफू, बहुत संघर्ष करके पहुँचे हन, उदुरी कांड वांड करे के मौका ही नहीं मिलिस साले। अतेक जिंदगी जद्दोजहद रहिस हे, पैसा कमाए के अतका टेंशन रहिस हे, परिवार पाले के अतका टेंशन रहिस कि वो सब मिलिस नहीं। अब वो सब करे भी होबो न त ऐसे बोल दे मतलब लफड़ा हो जाही ना। त जान दो ये बात ला। बस बहुत ही नॉर्मल परिवार से, मतलब बहुत नॉर्मल परिवार से रहे हों मैं, नॉर्मल भी नहीं बोल सकूँ, गरीब परिवार से रहे हों मैं। हर चीज़ बर बहुत संघर्ष करे ला पड़े, तेकर सेती मोला पब्लिक हो या कोई भी, कोई प्रॉपर्टी हो, पब्लिक हो या कोई भी ऐसे चीज़, हर एक चीज़ के मोला बहुत वैल्यू पता है। मीन्स मतलब अगर मैं कोई लॉकेट भी पहने हों तो ओला अच्छा से रखना वो मोला आथे, ऐसे नहीं कि शूटिंग खत्म में फेंक दूँ, काबर कि मोला मालूम है यही सब चीज़ खरीदे बर हमन 5-5, 10-10 रुपये बर बहुत संघर्ष करे हैं। तो समय की कीमत, प्रॉपर्टी की कीमत, हर चीज़ की कीमत मैं अच्छा समझता हूँ। नहीं, नहीं, मतलब आप अगर जिंदगी में संघर्ष करहू तो ये सफलता जरूर मिलही। जरूर, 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 संघर्ष जरूरी है। सीधा सीधा साक्षात उदाहरण है हमार मन बेटा है, एकदम काफी इतना मेहनत करके आज ये मुकाम हासिल करे है। मोर तारीफ कर दे, तोर वो देखत हो तोर भतीजी एकदम तारीफ कर दे आज मोर। तो वो सब चीज छोड़, लेकिन ते अतका सवाल ते पूछत हस, मैं तोर से पूछत हूँ एक सवाल ला। हाँ, हाँ। पब्लिक मन बोले होही, मतलब पब्लिक मन सोचत होही कि अतका सवाल ते ही पूछत, मैं नहीं पूछ पाते हो करके। ते ये बता कि ते अगर मीठ मीठ लागे गाना ला अगर ते गातेस अपन स्टाइल में, कैसे गातेस? अब मोर गवई ह तो गा, जानथस तो। त लेन गा के बता दे ना। लेकिन मैं डेली सुनथों गाना ला, जाने, ओकर गाने सुने के बिना मोर दिन के शुरुआत नहीं होय। मैं हर दिन चल, गा दे, गा दे, आज गा दे, आज तो गा ही देते, आज अपन भड़ास ला निकाल दे फूफू आज ते। अब इतना बड़े आदमी के सामने मोर अरे, इतना बड़े आदमी का, तो लइका हूँ, तो बेटा हूँ, गा दे। नहीं गा, तब ले, ले, मैं अब अतिक फोर्स करत हस, ले, गाई देथों। हाँ, ले, गाई दे, वैसे गायक मन तो हावे मोरो। हाँ, नहीं, नहीं, गा दे, गा दे, लगा दे तोर मन हे करके। मीठ मीठ लागे माया के बानी, ओ माया के बानी, तोरो अंतस मा पीरा होथे का राजा धीरे धीरे। पूरा भोंगर्रा आवाज हे गा मोर तो। ले फूफू जान दे, जान दे, नहीं सुनील सोनी मारही मोला, फूफू तोला गवा दे। आई तोर फूफा ल देखे, ई रहन आ रहिस वो फूफा का लोग बड़ पीथे बेटा, ओला एको कनी समझाते तो। पीथे? हौ। अरे यार, ये तो गलत बात है। तो आजकल तो मिले विले में दिक्कत होथे फूफू, तभो ले पीथे, कहाँ मिल जाथे ओला? वो पूरा जुगाड़ भैया सब ओकर। अरे, देख फूफा, ते अगर देखत हस, अगर मोला लइका मानथस, बेटा मानथस, तो थोड़ा सा मोर प्रार्थना सुन ले, मोर रिक्वेस्ट ला सुन ले कि मत पिए कर फूफा। हाँ। कोई मतलब नहीं पिए पाए से, फालतू घर खराब होथे, परिवार खराब होथे, सब कुछ खराब होथे, स्वास्थ्य भी खराब होथे। और जल्दी चल देबे फूफी ल कोन संभालही, कोन संभालही, मतलब कहाँ से लाबोन तोर असन फूफा? तो थोड़ा ध्यान रख, निवेदन ला स्वीकार कर फूफा। नहीं भाई, एकदम बने के कहे, देखत हस ते बने के सुने रहा मन बेटा कहाथे तेला, हाँ। माने के बात ला। त हमर दर्शक मन ला आप मन का कहना चाहू, का एडवाइस देना चाहू कि अपन जिंदगी में का करे जैसे सफलता मिले? मैं तो हमेशा यही बोलता हूँ, अपन जिंदगी में वो करो जेमा आप ला इंटरेस्ट है। मैं हमेशा बोलता हूँ, बहुत जन मोर पास मैसेज करते हैं फेसबुक में, सोशल मीडिया में कि मोला भी हीरो बनना है, मोला भी कलाकार बनना है। मतलब 100 में से देखो, दुनिया में हर आदमी, सच बता, ते हस, चाहे कोनो तो टीम के हो, कोई भी, हर आदमी ना हीरो बनना चाहते, वो हर चीज़ के अंदर रहिथे, मतलब हर आदमी के अंदर रहिथे। अंदर रहिथे। लेकिन हर आदमी वही बन जाए, ये पॉसिबल नहीं है। सबके सब हीरो बन जाए तो बढ़ई कहाँ से लाबोन, मिस्त्री कहाँ से लाबोन, ड्राइवर कहाँ से लाबोन, इंजीनियर कहाँ से लाबोन, कहाँ से लाबोन ये सब? मैं यही बोलना चाहता हूँ कि आप मन जो भी काम करथो, ओला दिल से करो, पूरा ईमानदारी से करो। डेफिनेटली जतका कामयाबी हमन ला ये फील्ड में मिलथे, ओकर से भी ज़्यादा कामयाबी आप मन ला वो अपन के फील्ड में मिलही। होथे कई झन मिस्त्री रहिथे, कई झन बढ़ई रहिथे, तो आप मन वो काम करो ईमानदारी से। आपके अंदर में का टैलेंट है, आप मन हाँ, जानथो। आप मन जानथो। हाँ। हर आदमी कलाकार नहीं हो सके ना। हाँ। अब हर आदमी मिस्त्री नहीं हो सके, हर आदमी बढ़ई नहीं हो सके। तो आप मन के अंदर का टैलेंट है, ओला पहचानो, ओखर पीछे काम करो, ओखर पीछे समय बिताओ। और फालतू अफवाह में मत आओ। बहुत झन अफवाह के चक्कर में मतलब बोलथे कि ते बना दूँ, बन जाबे, ये वो। मैं स्ट्रेट बात करता हूँ, मैं अइसने हूँ। सही बात। तो बहुत झन ऐसे बहकावा देथे, तो वो सब चीज़ से दूर रहो, बहकावे से दूर रहो। अब आपके अंदर जो टैलेंट है, ओला फोकस करो। हाँ, त एक ठन मोर अनिल सिन्हा हावे ना, एक टुरा, ढोंगे टुरा। हाँ, हाँ। ठीक है, त वो बतात रहा है। लड़का ठीक है। लड़का ठीक है ना? बता रहा है, लड़का ठीक है। ठीक है, कहाथे, ठीक है। टूरी उरी ढूंढना उढ़ना है का? नहीं यार, टूरी उरी अभी नहीं। नहीं ढूंढन? नहीं ढूंढन अभी। शादी वादी के लायक हो गए फुप्पू, देखना ओकर, हैं? अभी थोड़ा टाइम है। त बतात रहा है, ते टिकटॉक बना रहे मोर हे के। हाँ, बना रहे फुप्पू, बना रहे। तो एकदम मस्त वाले बना रहे फुप्पू। हाँ। अरे वो अभी लेकिन अचानक पूछबे त याद का रहिस हे, तोला याद होही तो अरे गूगल वाला। हाँ, अरे गूगल, हाँ, अरे कमाल। तो एक घाव 6-7 लाख चल गए, अभी बहुत दिन, मोर ख्याल से लाखों में चले गए फुप्पू। वही तो, मैं बना रहे हूँ, मोरे नहीं जाइस। अरे ऐसे का? मोरे नहीं जाइस ता। अरे यार, ये गलत बात है। देखो भैया, फुप्पू के जो भी वीडियो आथे, ओला वायरल करो। ता? काबर कि सच बोलो, मतलब, बी सीरियस बोलो, फुप्पू छत्तीसगढ़ लैंग्वेज बर काम करत हे, भले मजाकिया तौर पे काम करत हे, काबर कि एक एंटरटेनमेंट भी होना कोई कॉन्सेप्ट बहुत जरूरी है। छत्तीसगढ़ी बर काम करत हे, छत्तीसगढ़ी लैंग्वेज बर काम करत हे। अगर हमन सिनेमा बनाथन, तो यूट्यूब में वो अपन प्रोग्राम बना के कहीं ना कहीं लैंग्वेज ला रिप्रेजेंट करत हे। तो आप मन वीडियोज़ ला वायरल करो और ओकर जो भी वीडियो आथे, ओला जतका शेयर हो सके, ओतका शेयर करो भैया। नहीं तो फुप्पू घर बैठ जाही त कैसे चलही? एक घाव फुप्पू के डायलॉग ला मारना। का रहिस फुप्पू डायलॉग हा? अरे गूगल। हाँ, का रहिस? अरे, हाँ, पूरा त पाँव परना रहा हरामजादी। हाँ, तब मैं गूगल बनों ते? मैं गूगल हरों। अच्छा। हाँ। अरे गूगल। हाँ, मैं गूगल हरों फूफू। अब पाँव परना हरामजादी। आई पाँव ला परत हों फूफू। का रहिस, का नियर अबाउट मी? बनिहार नियर बाय मी। बनिहार नियर अबाउट मी। ले फूफू, तोर से अच्छा नहीं कर सकता, काबर कि हर आदमी का अलग स्टाइल होथे, ते अपन स्टाइल बहुत अच्छा करथस। तो हमर संग रहिस हमर मन बेटा, हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार, बहुत बहुत धन्यवाद हमर फूफू गोठ बात में आए के। फूफू, कलाकार हो, कलाकार बोले करो, स्टार सुपरस्टार में ज्यादा ये सब चीज लेके चलो नहीं। हमर बा तो हरस गा। नहीं भैया, मैं सब बर कलाकार बनना चाहता हूँ। काबर ये स्टार सुपरस्टार खतम हो जाथे, हाँ। लेकिन कलाकार कभू खतम नहीं होय। नहीं, नहीं, बहुत बड़े, बहुत बड़े बात बोले हो आप मन। वो कलाकार कलाकार ही रहिथे। तो मैं हूँ आप मन के कलाकार मन कुरैशी। बहुत बहुत धन्यवाद। तो एला लाइक शेयर वही कहीं कह दे। हाँ, तो फूफू, तो चैनल का नाम फूफू? अनिल सिन्हा। अनिल सिन्हा, और वो लड़का के नाम से बना है फूफू? हाँ, वही तो तुरंत हरेगा हमरे कुछ लगथे का तो? हाँ, भतीजा हरे। भतीजा हरे, तो भतीजा बर लड़की उड़की भी ढूंढ दूँ। हाँ। मिलही त सिन्हा, सिन्हा। सिन्हा। देख ले, सिन्हा, सिन्हा कोनो लड़की होही तो ढूंढ देबो। हाँ। त अनिल सिन्हा यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, शेयर करो, अपन लैंग्वेज ला आगे बढ़ाए में मदद करो और जतका वीडियोज आथे ओला जितना हो सके उतना वायरल करो। जय जोहार, जय जय जोहार, जय छत्तीसगढ़।